अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति। biharmasti.in। सास ससुर हतालो जाई के बथानी, भसुरा के रहे एगो अलग फूटानी। सास ससुर हतालो जाई के बथानी, भसुरा के रहे एगो अलग फूटानी। के करा से भी पता कही करम कलछुल से दागल बा। के करा से भी पता कही करम कलछुल से दागल बा। भातार दारू पिए में नैहर में देखले नहीं रही ऐसन खेला। ससुरा में बाटे सखी बड़ी तेला बेला। नैहर में देखले नहीं रही ऐसन खेला। ससुरा में बाटे सखी बड़ी तेला बेला। होली में हमारी जतिया सखी खूटी पटावल बा। होली में हमारी जतिया सखी खूटी पटावल बा। भातार दारू पिए में पागल बा। देवर चोली होने में लागल बा। भातार दारू पिए में पागल बा। देवर चोली होने में लागल बा। biharmasti.in। कुछु ना बुझाला सखी हंसी की रोई। बुझे वाला तू भैया बात नहीं कोई। कुछु ना बुझाला सखी हंसी की रोई। बुझे वाला तू भैया बात न कोई। मनी समाही खेसारी दीपक हमरे में बाधल बा। मनी समाही खेसारी दीपक हमरे में बाधल बा। भातार दारू पिए में पागल बा। देवर चोली रंगे में लागल बा। भातार दारू पिए में पागल बा। देवर चोली रंगे में लागल बा। biharmasti.in। भातार दारू पिए